सेट ए बेटे पहला सेट ए दे क्वेश्चन देखो। तुहाडा जिहड़ा पंजाबी दा पेपर है ना 40 क्वेश्चंस 40 मार्क्स है, ईच क्वेश्चन पर 1 मार्क। पर जिहड़ा फाइनल तुहाडा पेपर होना है ना फर्स्ट टर्म दा, उहदे च 50 क्वेश्चंस आने। 50 क्वेश्चंस मीन्स एडा आने हैं जिवें फर्स्ट पहला रीडिंग स्किल दा आया, उहदे च 6 क्वेश्चन दित्ते, उहदे च कोई 5 करने तुसीं, ठीक है। सेकंड पैरा आया उहदे च कोई 5, हरेक पार्ट के विच एक एक क्वेश्चन दी ऑप्शन है एक्स्ट्रा। इसे तरह लिटरेचर विच कविता वाला पार्ट आया उहदे विच एक क्वेश्चन एक्स्ट्रा, ग्रामर के विच समासी शब्द आए 4 नंबर दे उहनां विच एक क्वेश्चन एक्स्ट्रा, वो अर्थक के विच भी, ठीक है। हरेक क्वेश्चन च एक चॉइस दित्ती हुई है तुहानूं, ਵੀ ਕੁੱਲ ਮਿਲਾ ਕੇ 50 ਕੁਐਸਚਨਸ ਬਣਨਗੇ। ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ 50 ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੁੱਲ ਤੁਸੀਂ 40 ਕਰਨੇ ਆ, ਨਹੀਂ, ਹਰੇਕ ਪਾਰਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਡਾਊਟ ਹੈ ਉਹ ਨਾ ਅਟੈਂਪਟ ਕਰਨਾ, ਠੀਕ ਹੈ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਜਿਹੜਾ ਪੇਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਆਇਆ ਸੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕੀ ਮਿਸਟੇਕਸ ਕੀਤੀਆਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਅੱਗੋਂ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਹੈ। ਰੀਡਿੰਗ ਸਕਿੱਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਰਾ ਸੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਦੇ ਬਾਰੇ ਸੈਟ 8, ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਵਿੱਚ ਕਿਹੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਵਧੇਰੇ ਪ੍ਰਫੁੱਲਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਕੁੱਲੂ ਦੀ, ਇਹ ਤਾਂ ਸਭ ਨੂੰ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ। ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਰੇ ਚ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਸੀ ਕਾਂਗੜੇ ਦੀ। ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਚ ਕਿਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਰੰਗਾਂ ਦੁਆਰਾ ਚਿੱਤਰਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਕਈ ਵਾਰੀ ਗਲਤ ਕਰ ਲਿਆ, ਕਾਫੀ ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ। ਇੱਥੇ ਸੀ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਰਾਗ ਨੂੰ, ਪਰ ਕੁਝ ਇੱਕ ਸਟੂਡੈਂਟ ਨੇ ਲਿਖ ਦਿੱਤਾ ਕੁਦਰਤੀ ਦ੍ਰਿਸ਼ਾਂ ਨੂੰ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਪਹਿਰੇ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੀਡ ਕਰਦੇ ਤਾਂ ਵਿੱਚ ਲਾਈਨ ਆਈ ਹੋਈ ਹੈ ਸੈਕਿੰਡ ਲਾਸਟ ਲਾਈਨ, ਹਰ ਰਾਗ ਨੂੰ ਆਕਾਰ ਤੇ ਰੰਗਾਂ ਦੁਆਰਾ ਚਿੱਤਰਿਆ ਗਿਆ ਹੈ। ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਵਾਂਗ ਪਹਿਲੀ ਲਾਈਨ ਚ ਪਹਿਲੇ ਕੁਐਸਚਨ ਦਾ ਆਨਸਰ ਹੈ, ਦੂਜੀ ਲਾਈਨ ਚ ਦੂਜੇ ਕੁਐਸਚਨ ਦਾ ਆਨਸਰ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਹੈ। ਪੂਰਾ ਪੈਰਾ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪੜ੍ਹਨਾ ਸੀ, ਉਹਦੇ ਮੀਨਿੰਗ ਸਮਝਨੇ ਸਨ। ਨੈਕਸਟ, ਪ੍ਰਮੁੱਖ ਕਲਾ ਕਿਰਤੀਆਂ ਕਿਹੜੀਆਂ ਹਨ, ਇਹ ਤਾਂ ਕਲੀਅਰ ਹੀ ਸੀ। ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਲੀਲਾ ਤੇ ਰਾਗਮਾਲਾ ਦੋ ਨੇਮਿੰਗ ਵਰਡਸ ਆਏ ਸੀ ਪੈਰੇ ਚ, ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਕਿਸੇ ਦਾ ਗਲਤ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਹਰ ਰਾਗ ਵਿੱਚ ਕਿਵੇਂ ਪ੍ਰਕਾਸ਼ਮਾਨ ਹੋਇਆ, ਨਿਵੇਕਲੇ ਰੰਗ ਤੇ ਪ੍ਰਤਿਭਾ ਵਿੱਚ, ਇਹ ਵੀ ਸਭ ਦਾ ਕਰੈਕਟ ਹੋ ਗਿਆ। ਔਰ ਅੱਗੇ ਸੀ ਪਹਿਰੇ ਦਾ ਟੁਕਮਾ ਸਿਰਲੇਖ, ਕਿੰਨੇ ਕਿਵੇਂ ਚੁਣਨਾ ਹੁੰਦਾ ਬੇਟੇ, ਕਿਵੇਂ ਚੁਣਨਾ, ਜਿਹਦੇ ਤੇ ਪੈਰਾ ਫੋਕਸ ਕਰਦਾ, ਇਹ ਕਿਹਦੇ ਤੇ ਸੀਗਾ ਪੈਰਾ, ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੋ? ਕਹਿੰਦਾ ਰਾਗ ਜੀਵਨ ਤੇ, ਕੁਦਰਤੀ ਦ੍ਰਿਸ਼ ਤੇ, ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਤੇ, ਸਕੂਲ ਚਿੱਤਰਕਲਾ ਤੇ। ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਤੇ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਸੀ ਬੇਟੇ ਪੈਰਾ? ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਪੈਰਾ ਸੀ, ਇਸ ਕਰਕੇ ਕਰੈਕਟ ਆਪਸ਼ਨ ਕੀ ਆਣੀ ਸੀ? ਢੁਕਵਾਂ ਸਿਰਲੇਖ, ਪਹਾੜੀ ਚਿੱਤਰਕਲਾ। ਸੈਕਿੰਡ ਪੈਰਾ ਸੀ ਗੱਲਬਾਤ ਦੇ ਬਾਰੇ। ਅੱਛਾ, ਪਹਿਲੇ ਇਹ ਦੱਸੋ ਕਿ ਗੱਲਬਾਤ ਕਿਸ ਕਿਸਮ ਦਾ ਸਮਾਸੀ ਹੈ? ਗੱਲਬਾਤ, ਦਿਲਪ੍ਰੀਤ ਹੀ ਆਂਸਰ ਦੱਸੇਗਾ, ਗੱਲਬਾਤ ਕਿਸ ਕਿਸਮ ਦਾ ਸਮਾਸੀ ਹੈ? ਗੱਲਬਾਤ ਕਿਸ ਕਿਸਮ ਦਾ ਸਮਾਸੀ ਹੈ? ਬੋਲੋ ਬੇਟੇ। ਹੁਣ ਮੈਂ ਆਪਸ਼ਨ ਦੇ ਦੇਣੀ ਹੈ, ਭਿੰਨ ਭਿੰਨ ਅਰਥਾਂ ਵਾਲਾ, ਸਮਾਨ ਅਰਥਾਂ ਵਾਲਾ, ਵਿਰੋਧੀ ਅਰਥ ਕੇ, ਸਾਰਥਕ ਨਿਰਾਰਥਕ। ਸਮਾਨ ਅਰਥਾਂ ਵਾਲਾ ਗੱਲ ਤੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਕੋਈ ਫਰਕ ਹੈ? ਮੀਨਿੰਗ ਸੇਮ, ਪਹਿਰਾ ਸੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਯੋਗਤਾ ਮਨੁੱਖੀ ਨਸਲ ਲਈ ਕੁਦਰਤ ਵੱਲੋਂ ਬਖਸ਼ਿਆ ਇੱਕ ਵਰਦਾਨ ਹੈ, ਇੱਕ ਤੋਹਫਾ ਹੈ। ਇਹਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਕੁਐਸਚਨ ਸਨ ਬੇਟੇ, ਮੈਂ ਹੁਣ ਕੁਐਸਚਨ ਡਿਸਕਸ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹਾਂ। ਮਨੁੱਖ ਦੀ ਸ਼ਖਸੀਅਤ ਨੂੰ ਕੌਣ ਪ੍ਰਗਟਾਉਂਦਾ ਹੈ? ਤਜਰਬਾ ਪ੍ਰਗਟਾਉਂਦਾ ਹੈ, ਵਾਕਫੀਅਤ ਪ੍ਰਗਟਾਉਂਦੀ ਹੈ, ਸਫਲਤਾਵਾਂ ਕੇ ਬੋਲ ਬਾਣੀ, ਬੋਲ ਬਾਣੀ। ਅੱਛੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਵੀ ਤਜਰਬਾ ਵਰਡ ਲਿਖ ਦਿੱਤਾ। ਤੁਹਾਨੂੰ ਲੈਸਨ ਧਿਆਨ ਚ ਆ ਗਿਆ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬੋਲੀ ਚੈਪਟਰ ਹੈ, ਪਰ ਬੋਲੀ ਚੈਪਟਰ ਵੀ ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸਮਝੋ ਨਾ, ਤਾਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੇ ਨੋਟ ਤੇ ਸਿੱਕੇ ਚਲਾਉਂਦੇ ਹੋ? ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੇ, ਬੋਲ ਬਾਣੀ ਦੇ, ਠੀਕ ਹੈ, ਤਜਰਬਿਆਂ ਦੇ ਨਹੀਂ। ਇਹ ਵੀ ਕੁਐਸਚਨ ਲਿਟਰੇਚਰ ਚ ਵੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਗਲਤ ਕੀਤਾ, ਲਿਟਰੇਚਰ ਚ ਵੀ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਕੁਐਸਚਨ ਗਲਤ ਹੋਇਆ। ਇਹ ਉੱਥੇ ਵੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਕੀ ਲਿਖ ਦਿੱਤਾ? ਅਸੀਂ ਤਜਰਬਿਆਂ ਦੇ ਸਿੱਕੇ ਨੋਟ ਚਲਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਇਸੇ ਸੈੱਟ ਵਿੱਚ ਲਿਟਰੇਚਰ ਚ ਵੀ ਸੀਗਾ ਕਿ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਮੰਡੀ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕਿਹੜੇ ਸਿੱਕੇ ਤੇ ਨੋਟ ਚਲਾਉਂਦੇ ਹਾਂ? ਤਜਰਬੇ ਦੇ,
ਬੋਲੋ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਬੋਲ ਬਾਣੀ ਦੇ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੇ। ਸੈਕਿੰਡ ਕੁਐਸਚਨ ਸੀ ਜਾਨਵਰ ਆਪਣੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਦਾ ਕਿਵੇਂ ਸੰਚਾਰ ਕਰਦੇ ਹਨ, ਗੱਲਬਾਤ ਕਰਕੇ, ਨੱਚ ਟੱਪ ਕੇ, ਆਵਾਜ਼ਾਂ ਤੇ ਹਰਕਤਾਂ ਦੁਆਰਾ, ਆਵਾਜ਼ਾਂ ਤੇ ਹਰਕਤਾਂ ਦੁਆਰਾ ਜਾਨਵਰ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਵਰਦਾਨ ਮਿਲਿਆ ਹੋਇਆ? ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦਾ। ਪਹਿਲੀ ਲਾਈਨ ਚ ਕੀ ਕਿਹਾ? ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦਾ। ਮਨੁੱਖ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਹਲਕਾ ਫੁਲਕਾ ਕਦੋਂ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦਾ? ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਕਰਕੇ, ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਆਦਾਨ ਪ੍ਰਦਾਨ ਕਰਕੇ, ਗੀਤ ਸੰਗੀਤ ਕਰਕੇ, ਵਾਕਫੀਅਤ ਕਰਕੇ, ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਆਦਾਨ ਪ੍ਰਦਾਨ। ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਆਪਣੀਆਂ ਫੀਲਿੰਗ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਆਦਾਨ ਪ੍ਰਦਾਨ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਆਪਣੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਠੀਕ ਹੈ। ਨਹੀਂ ਬੇਟੇ, ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਲੈ, ਪਹਿਰੇ ਨੂੰ ਫੋਕਸ ਕਰਨਾ। ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਆਪਾਂ ਇਹ ਥੋੜੀ ਹੈ, ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਕਰ ਲਿਆ, ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ, ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਮਿਲ ਲਿਆ, ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰਨੀਆਂ, ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਆਦਾਨ ਪ੍ਰਦਾਨ। ਪਹਿਲਾਂ ਮਿਲਦੇ ਆ, ਫਿਰ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਆਦਾਨ ਪ੍ਰਦਾਨ ਹੁੰਦਾ। ਇਹੀ ਤਾਂ ਹੈ ਕਿ ਨਾਲ ਮਿਲਦੀਆਂ ਜੁਲਦੀਆਂ ਆਪਸ਼ਨ ਹੀ ਹੁੰਦੀਆਂ। ਚਲੋ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਦੋ ਕਿ ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਵੀ ਗਲਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਪਰ ਪਹਿਰੇ ਨੂੰ ਫੋਕਸ ਵੀ ਤਾਂ ਕਰਨਾ ਕਿ ਕਰੈਕਟ ਕਿਹੜੀ ਆਪਸ਼ਨ ਹੋਏਗੀ। ਆਪਾਂ ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਕਰ ਲਿਆ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਦੇਖ ਲਿਆ, ਹੈ ਨਾ, ਮਿਲ ਲਿਆ, ਅੱਗੋਂ ਜੇ ਕੁਛ ਬੋਲੇ ਹੀ ਨਾ, ਆਪਣੀਆਂ ਅੰਦਰਲੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਹੀ ਨਾ ਸਾਂਝੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਠੀਕ ਹੈ। ਨੈਕਸਟ ਕੁਐਸਚਨ ਸੀ, ਮਾਨਸਿਕ ਤਣਾਅ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਕਿਹੜੇ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਹਨ? ਗੁਸੈਲੇ, ਚੁੱਪ ਰਹਿਣ ਵਾਲੇ, ਬਹੁਤਾ ਬੋਲਣ ਵਾਲੇ, ਚੁੱਪ ਰਹਿਣ ਵਾਲੇ। ਇਹ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਕੁਐਸਚਨ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਕੁਦਰਤ ਵੱਲੋਂ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਤੋਹਫ਼ਾ ਕਿਹੜਾ ਹੈ? ਬੋਲਣ ਦੀ ਯੋਗਤਾ, ਸੁੱਖ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਨਾ, ਸਿਹਤਮੰਦ ਰੱਖਣ ਦੀ ਯੋਗਤਾ, ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਯੋਗਤਾ। ਹੁਣ ਦੇਖੋ, ਬੋਲਣ ਦੀ ਵੀ ਹੈ ਤੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਵੀ। ਆਪਾਂ ਕੀ ਕਹਿਣਾ? ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ, ਠੀਕ ਹੈ। ਹੁਣ ਇੱਥੇ ਵੀ ਤਾਂ ਸੇਮ ਮਿਲਦੀਆਂ ਜੁਲਦੀਆਂ ਆਪਸ਼ਨਸ ਹੋ ਗਈਆਂ ਬੇਟੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਅਣਡਿੱਠੀ ਕਾਫ ਟੁਕੜੀ ਦੀ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮਿਸਟੇਕਸ ਹੋਈਆਂ। ਇੱਕ ਨੰਬਰ ਸਭ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਗਿਆ, ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ। ਪੈਰਾ ਸੀ, ਫਿਰ ਵੀ ਕੰਮ ਕਰਾਵਣ ਵਾਲੇ, ਧਿਆਨ ਨਾਲ ਪੈਰਾ ਸਮਝਿਓ, ਹੁਣ ਨੋਟ ਕਰੋ ਪੈਰਾ। ਫਿਰ ਵੀ ਕੰਮ ਕਰਾਵਣ ਵਾਲੇ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਛਾਂਟਾ, ਛਾਂਟਾ ਮੀਨਸ ਸੋਟੀਆਂ ਮਾਰਦੇ ਨੇ। ਕੌਣ ਕੰਮ ਕਰਾਉਣ, ਕੌਣ ਨੇ ਕੰਮ ਕਰਾਵਣ ਵਾਲੇ? ਸਰਮਾਏਦਾਰ, ਪੂੰਜੀਪਤੀ, ਮਾਲਕ, ਕਿੰਨਾ ਤੇ ਜਿਹੜੇ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਤੋਂ ਕੰਮ ਕਰਵਾਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਛਾਂਟੇ ਮਾਰਦੇ ਨੇ। ਮਾਸੂਮਾਂ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਤੇ, ਆਹ ਦੇਖੋ ਮਾਸੂਮ ਦਾ ਕੀ ਮਤਲਬ ਹੈ? ਬੇਕਸੂਰ। ਪਿੰਡੇ ਮੀਨਸ ਸਰੀਰ, ਮੀਨਿੰਗ ਲਿਖੋ ਹੁਣ, ਜੇ ਵੋਕੈਬਲਰੀ ਆਪਣੀ ਅਪਡੇਟ ਕਰਨੀ ਹੈ। ਪਿੰਡੇ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਕਿਸੇ ਪੈਰੇ 'ਚ ਫੇਰ ਆ ਸਕਦਾ ਮੀਨਿੰਗ, ਪਿੰਡਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਹੈ ਸਰੀਰ। ਚਾੜੀ ਜਾਨ ਸਲਾਟਾਂ, ਸਲਾਟਾਂ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੁੰਦਾ ਲਾਸਾਂ, ਮੀਨਿੰਗ ਲਿਖੋ ਬੇਟੇ ਲਾਸਾਂ। ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਕਰਾਉਣ ਵਾਲੇ ਨੇ ਨਾ, ਬੇਕਸੂਰਾਂ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਤੇ ਕੀ ਕਰਦੇ ਨੇ? ਲਾਸਾਂ। ਫਿਰ ਅਗਲੀ ਲਾਈਨ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖੋ, ਏਦਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ। ਏਦਾਂ ਮੀਨਸ ਕਿੱਦਾਂ ਨੇ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ? ਹੁਣ ਬੋਲੋ, ਬੇਕਸੂਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਤੇ ਲਾਸਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ। ਜੇ ਏਦਾਂ ਵਰਡ ਨਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਤੁਹਾਡਾ ਸਭ ਦਾ ਆਂਸਰ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਾ ਸੀ ਕਿ ਸਾਰੇ ਹੀ ਆਪਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ, ਪਰ ਨਾਲ ਵਰਡ ਕੀ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ? ਏਦਾਂ। ਏਦਾਂ ਕਿਹੜੀ ਲਾਈਨ ਨੂੰ ਨਾਲ ਜੋੜਿਆ ਜਾ ਰਿਹਾ? ਸੈਕਿੰਡ ਲਾਈਨ ਨੂੰ। ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਗਲਤ ਹੋ ਗਿਆ, ਦੋ ਤਿੰਨ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਛੋੜ ਕੇ। ਜਿਵੇਂ ਰਾਘਵ ਸਿਡਾਨਾ ਨੇ ਇਹ ਆਂਸਰ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਕੀਤਾ। ਏਦਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ ਜਦ ਮੈਨੂੰ ਦਿਸਿਆ ਹੀ, ਮੈਨੂੰ ਮੀਨਸ ਕਵੀ ਨੂੰ, ਕਵੀ ਦੀ ਨਾਲ ਪੀੜ ਦੇ ਦਲ ਵੱਲ ਹੋ ਕੇ ਰੂਹ ਮੇਰੀ ਕੁਰਲਾਈ। ਹੁਣ ਕੁਐਸਚਨ ਸੀ, ਕਵੀ ਦੀ ਰੂਹ ਕਿਉਂ ਕੁਰਲਾਈ? ਉੱਥੇ ਆਪਸ਼ਨ ਚ ਆਇਆ ਬੇਟੇ, ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ ਕੇ, ਭੁੱਖੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ, ਧੋਖਾ ਤੇ ਫਰੇਬ ਦੇਖ ਕੇ, ਬੇਕਸੂਰਾਂ ਤੇ ਜ਼ੁਲਮ ਹੁੰਦਾ ਦੇਖ ਕੇ। ਆਂਸਰ ਕੀ ਆਉਣਾ ਸੀ ਬੇਟੇ? ਬੇਕਸੂਰਾਂ ਤੇ ਜ਼ੁਲਮ ਹੁੰਦਾ ਦੇਖ ਕੇ। ਪਰ ਸਾਰੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਕਿਹੜਾ ਆਂਸਰ ਕਰੈਕਟ ਕੀਤਾ? ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਝਾਕੀ ਵੇਖ ਕੇ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਸੋਚਿਆ, ਪਰ ਇਹ ਨਹੀਂ ਸੋਚਿਆ ਕਿ ਮੈਮ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪੇਪਰ ਹੈ ਇਹਦਾ ਸਟੇਟ ਵੇ ਕੋਈ ਕੁਐਸਚਨ ਆ ਸਕਦਾ? ਬਾਕੀ ਤੁਹਾਡੇ ਕੁਐਸਚਨ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਉੱਤੇ ਚਾੜੀ ਜਾਣ ਸਲਾਟਾਂ ਤੋਂ ਕੀ ਭਾਵ ਹੈ? ਇਹ ਵੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਗਲਤ ਕਰ ਲਿਆ। ਜਿਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਸਲਾਟਾਂ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਪਤਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਂਸਰ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ, ਪਰ 50% ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸਲਾਟਾਂ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ। ਅੱਛੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਵੀ ਇਹ ਗਲਤੀ ਕੀਤੀ,
सलाटा का मीनिंग होंगे लासा, पंडा नहीं, बोरिया नहीं, इट्टा नहीं। किसी इमारत की बाहरी सुंदरता बारे कवि का की भाव है, यह भी गलत कर लिया। बाहरी सुंदरता की है, लाइन देखो कि वह हुसन हुसन है सचमुच जां उंजे ही छलदा, लख गरीबां मजदूरां दे हंजुआं ते जो पलदा। छलदा मीन छलावा है, बारा बारी हुसन की है छलावा, धोखा। ये भी क्वेश्चन गलत हो गया। हुण तुसीं डिस्कस कर रहे हो ना कि गलत हो गया। किसी इमारत की बाहरी सुंदरता बारे कवि ने की कहा, यह छलावा है। कहिंदा कि वह हुसन हुसन है सचमुच जां उंजे ही छलदा, कि एवं दिखाई देता है, छलावा ही दिखाई देता है, चलता भी धोखा फरेब। यह पैरे के बच्चों का बड़ा लॉस होया, तीन तीन नंबर भी गए हैं बच्चों के। अगे सार्थक निरार्थक शब्दों वाला समासी शब्द केड़ा सी, सचमुच। ये बच्चों ने ठीक कर लिया। सचमुच केड़ी किस्म है बेटे? सार्थक निरार्थक। हुण दूजे जिहड़े आए है वह भी देख लो। गरीब मजदूर, यह तो कोई समासी शब्द ही ना बनिया। हुसन हुसन, हुसन हुसन तो दोहराओ वाला हो गया, ठीक है, क्लियर है। मार कुटाई केड़ी किस्म होई, दस सकते हो? मार कुटाई समान अर्थां वाला समासी शब्द। मार कुटाई केड़ी किस्म है बेटे? समान अर्थां वाला समासी शब्द। हुण आपां गल करिए व्याकरण की। इसे सेट दे विच व्याकरण यह नोट कर लो, सही समासी शब्द चुनना अर्थशास्त्र, अर्थशास्त्री, अर्थी शास्त्री, अर्थी शास्त्र, ता अर्थ जा अर्थशास्त्र, अर्थशास्त्र। हुण जे इहदा शब्द समूह बनाना आ जाए तो तुसी की बनाओगे? हुण नाल नाल आपां रिवाइज भी कर लिए ना बेटे। हुण इहदा शब्द समूह बनाओ, अर्थशास्त्र का शब्द समूह कौन बनाएगा? चलो मैं ऑप्शन बना दस दिनी हाँ। अर्थ उत्ते शास्त्र, अर्थ अते शास्त्र, अर्थ संबंधी शास्त्र, अर्थ नाल शास्त्र, अर्थ संबंधी शास्त्र। हुण तुसीं कहोगे कई बच्चों का विचों गलत हो गया अर्थ नाल, कई ने कर देना अर्थ अते शास्त्र। हुण ऑप्शन तो इदां ही बनानी है ना, मैं हुण तुहानूं उस वेले ही बना के दसी हाँ। आना की सी? अर्थ संबंधी शास्त्र। यह कि किस्म है? चलो हुण किस्म भी दस दो, अगो भी रिवाइज कर लिए। जदों अर्थ संबंधी आ गया तो केड़ी किस्म होएगी? वाकंशा वाले, ठीक है। अच्छा, वाकंशा वाली किस्म किनू दसते हैं? आपां एक क्वेश्चन दस दो, वाकंशा वाली किस्म च शब्द समूह की बनिया होंदा? योजक लग्या होंदा कि संबंधक? संबंधक। सिर्फ एक वाकंशा वाली किस्म है तो उर्दू फारसी वाली किस्म है जिदे विच की लगता है? संबंधक। हुण समझ आ गई? हुण आपां एक क्वेश्चन नूं लैके तीन क्वेश्चन रिवाइज किते। क्वेश्चन की सी बेटे? अर्थशास्त्र। उहदे नाल संबंधी तुसीं की बनाया? शब्द समूह। बोलो बच्चे, शब्द समूह की बनिया? अर्थ संबंधी शास्त्र। और इहदी किस्म की दसी? किस्म की आई बेटे? अर्थ संबंधी शास्त्र दा, जदों अर्थशास्त्र वाकंशा वाला। हुण तीन क्वेश्चन रिवाइज हो गए, हुण गलती तो नहीं ना होएगी। नैक्सट क्वेश्चन, भिन्न भिन्न अर्थां वाला समासी शब्द चुनो। भिन्न भिन्न अर्थां वाला समासी शब्द चुनो। मीह हनेरी, वेला कवेला, हक हलाल, खूनदान। आना सी मीह हनेरी, पर बहुत सारे बच्चों ने खूनदान कर लिया, वेला कवेला कर लिया। जदों कोई ऑप्शन तुहानूं कंफ्यूज करे उहदी किस्म बना के देखी दी है। खूनदान दा पहले लिसन, खूनदान, खून दा दान वाकंशा वाली किस्म बनती है। खूनदान बिल्कुल गलत है। मी हनेरी अलग अलग शब्द ने, मी अलग है, हनेरी अलग मीनिंग है। वेला कवेला विरोधी अर्थ, हक हलाल विरोधी अर्थ, ठीक है। हुण बाकियों की किस्म भी लिख लो नाल। हक हलाल केड़ी किस्म है? विरोधी अर्थ। मीह हनेरी हक दी कमाई, हलाल मीन्स जिहड़ा किसी का हक न मारे।
वैसे हक हलाल है कट्ठा वर्ड है समान अर्थ, ठीक है। हक हलाल की कमाई करो आप कहने के सच्ची सच्ची किरत करो। हलाल का मतलब विरोधी होंगे हराम, ठीक है। हक हलाल समान अर्थक चाहेगा, हक हलाल समान अर्थक शब्द, वेला कुवेला विरोधी अर्थ, मीह हनेरी पिन पिन अर्थ, और खूनदान केड़ी किस्म होएगी? चलो दसो खूनदान वाकंशा वाली, क्योंकि एदा शब्द समूह की बनाओगे? खून दा दान, खून अते दान नहीं, खून लई दान नहीं, खून उत्ते दान नहीं, ठीक है। नेक्स्ट क्वेश्चन, दुखी आत्मा दा शब्द समूह बनाओ। दुखी आत्मा एक समासी शब्द है। पहली तो गल एदी किस्म माइंड च सोच लैनी सी, केड़ी किस्म वाला है? दुखी आत्मा केड़ी किस्म बनती है? वाकंशा वाली। हुण देखो दुखा अते आत्मा, ये तो रोंग हो गया, अते लग गया। दुखा वर्गी आत्मा नहीं, दुखा वाली आत्मा करेक्ट आंसर। इस तो उपर सी चिड़ियाघर केड़े शब्दों के समेल तो बनिया है? चिड़ियाघर नाम प्लस नाम, चिड़िया भी नाम है घर भी नाम है। ये तो सब बच्चों का ठीक होया। केड़े ना समेल तो बनिया? नाम प्लस नाम, चिड़ियाघर नाम प्लस नाम। अगे है केड़ा शब्द चार शब्द का बो अर्थक नहीं सी? ये सब बच्चों का रोंग हो गया। हुण आपां कल तो बो अर्थक शब्द सब तो पहला करने ने। एक पासे शब्द लिखांगे, दूजे पासे टेबल बना के बो अर्थक शब्द लिखांगे, तीन तीन चार चार, ठीक है। कल तो सब तो पहला यही टॉपिक कंप्लीट भी करना अपना रहिंदा भी है। आपां 75 तक किते है, 120 तक टोटल हैगे ने, सारे आपां करने, ठीक है। ऑप्शन देखो, चारना दा केड़ा शब्द नहीं है? चार दा पहले तो तुहाडे माइंड च आ जाण के चार शब्द केड़े केड़े ने। चार दा मतलब गिनती, चार दा मतलब चारना, ठगना, चारना दा मतलब वागी चारदा है, पशुआं नूं चार रहा है, मीन्स उहनां नूं घा खवा रहा है, जिहड़ा उहनां दे पट्ठे खवा रहा है, ठीक है। दैन चार दा मतलब हुंदा है उह मिलदिआं सारे दोनों प्रेमी ते प्रेमिका दीआं अखां चार हो गईआं, मीन्स उह इक हो गए। इहदा चार मतलब कि प्रेम पैणा। आणा की नहीं सी बेटे? घूमना, घूमना तां है ही नहीं शब्द, ठीक है। यह क्वेश्चन बच्चों ने भुलेखे नाल गलत कर लिया। कोशिश करी दी है कि पहला जड़ा बो अर्थक शब्द होए ना, वह शब्द अपने माइंड च सोच लो कि ये बंदे केड़े केड़े है, फिर वो नाल मिलता जुलता मीनिंग होए ना, वो शब्द एक पासे ला ली दा, जड़ा इररेलेवेंट होए उन्हों फिर चूज कर दिया जो नहीं आए। जो सही आए फिर पूरा पेयर चुनी दा। हुण सही दे विच तीन शब्द इदां इकट्ठे दिते जा सकदे कि चार दा सही शब्द चुनो। एक विच दिता होया घूमना ते चारना, एक विच दिता होया चारना ते ठगना, एक विच दिता है घूमना ते प्यारना, नहीं केड़ा आएगा? चारना ते ठगना, ठीक है। जिहदे विच दोनों ही मीनिंग उहदे आंदे होण तां उहनूं आपां करैक्ट ऑप्शन चुन लैणा, जदों नहीं आ गया तां इररेलेवेंट वर्ड देखना। इन्ना ध्यान रखना, बो अर्थक शब्द बच्चों के बहुत सारे गलत होए हैं। अगला वर्ड देखो, इस बार झोने का डैश होने की उम्मीद नहीं। झाड़ झल नहीं है, झुल भी नहीं है, झुलना तो आता जिम्मे झुल रहे ने पत्ते, ठीक है। झल मीनस कमला, झल खलेरना, आना किसी झाड़ कि यदा नतीजा किन्ना निकलिया, ये मैं थोड़ा करवाया। झाड़ के होर कि शब्द बनन गए? डस्टिंग करनी, दैन झाड़ का मतलब झिड़कना, ठीक है, झिड़कना जंगली पौधे, ठीक है, जंगली पौधे झाड़, झाड़ियां जिन्हों कहते ने, हो गया क्लियर। ते इत्थे की आना सी? सोने का झा सॉरी झोने का झाड़ किन्ना होया? झाड़ शब्द है, कई बच्चों ने गलती नाल झाड़ लिखता। चलो अगे है, गोल शब्द है, वो अर्थक चुनो। ये तो बच्चों ने सही चुनी ले है, जिथे तीन शब्द आने सी सही,
ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਸੀ ਅਸਪਸ਼ਟ ਕਿ ਉਹ ਗੋਲ ਮੋਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਆ ਨੈਕਸਟ ਕੀ ਸੀ ਬੋਲੋ ਗੋਲ ਘੇਰੇ ਵਾਲਾ ਮੇਜ਼ ਗੋਲ ਘੇਰੇ ਵਾਲਾ ਹੈ ਅੱਗੇ ਖੇਡ ਦਾ ਗੋਲ ਕਿ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਨੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਗੋਲ ਕਰ ਦਿੱਤੇ ਫੁੱਟਬਾਲ ਦੀ ਖੇਡ ਵਿੱਚ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਜਿੱਥੇ ਤਿੰਨ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਉਹ ਕਰੈਕਟ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਇਹ ਚਲੋ ਸਭ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਤਕਰੀਬਨ ਠੀਕ ਹੋ ਗਈ ਅਗਲਾ ਵਰਡ ਦੇਖੋ ਚੱਕ ਸ਼ਬਦ ਦਾ ਇੱਕ ਅਰਥ ਹੈ ਵੱਡੀ ਚੱਕੀ ਦੋ ਹੋਰ ਸ਼ਬਦ ਚੁਣੇ ਸੀ ਕਿ ਦੂਸਰੇ ਦੱਸੋ ਦੂਸਰਾ ਜੇ ਇੱਕ ਕਰੈਕਟ ਸੀ ਤਾਂ ਇੱਕ ਆਪਸ਼ਨ ਵਾਲਾ ਚੂਜ਼ ਕਰ ਲੈਣਾ ਸੀ ਵਰਡ ਦੇਖੋ ਫਸਟ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਜੋੜ ਤੇ ਪਦਮ ਦੋਨੋ ਗਲਤ ਸੈਕਿੰਡ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਇੱਕ ਸੰਦ ਤੇ ਦੰਦੀ ਇਹ ਕਰੈਕਟ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਸੰਦ ਮੀਨਸ ਇੱਕ ਚੱਕ ਹੁੰਦਾ ਜਿਹਦੇ ਤੇ ਘੁਮਿਆਰ ਮਿੱਟੀ ਨੂੰ ਪਕੜ ਕੇ ਕੋਈ ਸ਼ੇਪ ਦਿੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਘੁਮਿਆਰ ਚੱਕ ਉੱਤੇ ਭਾਂਡੇ ਬਣਾਉਂਦਾ ਇੱਕ ਦੰਦੀ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਚੱਕ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਇਹ ਕਰੈਕਟ ਆਪਸ਼ਨ ਸੀ ਇਹ ਵੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਗਲਤ ਕਰ ਲਈ ਸੋਚਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਲਰਨ ਕਰਕੇ ਆਏ ਹੁੰਦੇ ਨਾ ਬਹੁ ਆਰਥਿਕ ਸ਼ਬਦ ਤੁਹਾਡੀ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਣੀ ਬਹੁ ਆਰਥਿਕ ਸ਼ਬਦਾਂ ਦੀ ਔਰ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਲੋਸ ਹੋਇਆ ਹੀ ਬਹੁ ਆਰਥਿਕ ਸ਼ਬਦ ਚ ਨੈਕਸਟ ਹੈ ਗੋਂਗਲੂਆਂ ਤੋਂ ਮਿੱਟੀ ਝਾੜਨੀ ਇਹ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਹਾਵਰਾ ਕਲਾਸ ਵੀ ਕਿੰਨੀ ਵਾਰੀ ਰਿਵਾਈਜ਼ ਕਰਾਇਆ ਹੋਇਆ ਨੈਕਸਟ ਹੈ ਕਾਇਆ ਪਲਟ ਦੇਣੀ ਦਾ ਅਰਥ ਦੱਸੋ ਇਹ ਪਲਕ ਨੇ ਵੀ ਗਲਤ ਕਰ ਲਿਆ ਕਾਇਆ ਪਲਟ ਦੇਣੀ ਇਹ ਕਲਾਸ ਚ ਮੁਹਾਵਰਾ ਹੋਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਨਵਾਂ ਨਰੋਆ ਕਰ ਦੇਣਾ ਬਦਲ ਦੇਣਾ ਹੁਣ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਲਿਟਰੇਚਰ ਲਿਟਰੇਚਰ ਆਪਾਂ ਦੋ ਮਿੰਟ ਚ ਕਰ ਲੈਣਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦਾ ਜੀਵਨ ਕਾਲ ਹੋਇਆ 1469 ਤੋਂ 1539 ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਜੀ ਦਾ ਜਨਮ ਕਿੱਥੇ ਹੋਇਆ ਪਿੰਡ ਬਾਸਰ ਕੇ ਗੁਰ ਤੁੱਠੇ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮੇਲਿਆ ਸਭ ਲਾਈਨ ਕੰਪਲੀਟ ਕਰੋ ਜੇ ਲਾਈਨਾਂ ਆਪਾਂ ਪੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਸਭ ਕਿਲਵਿਕ ਕੱਟ ਵਿਕਾਰ ਗੁਰ ਤੁੱਠੇ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮੇਲਿਆ ਸਭ ਕਿਲਵਿਕ ਕੱਟ ਵਿਕਾਰ ਇੱਥੇ ਆਇਆ ਸੀ ਅਪਰਾਧ ਲੇਖਾ ਦੁੱਖ ਕੇ ਕਿਲਵਿਕ ਜੇ ਲਾਈਨਾਂ ਪੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਤਾਂ ਕੀ ਆਉਣਾ ਸੀ ਬੇਟੇ ਕਿਲਵਿਕ ਕੱਟ ਵਿਕਾਰ ਕਿਲਵਿਕ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਜੇ ਆ ਜਾਏ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਦੱਸੋਗੇ ਪਾਪ ਜੇ ਕਿਲਵਿਕ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਆ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਕੀ ਆਉਣਾ ਸੀ ਬੇਟੇ ਪਾਪ ਅਗਲਾ ਕੁਸ਼ਚਨ ਹੈ ਜਿੱਤ ਮੁੱਖ ਸਦਾ ਸਲਾਈਏ ਭੰਡ ਕਿਲਵਿਕ ਦਾ ਅਰਥ ਹੈ ਪਾਪ ਪਾਪ ਬੇਟੇ ਪਾਪ ਅਪਰਾਧ ਗੁਨਾਹ ਨੈਕਸਟ ਕੁਸ਼ਚਨ ਹੈ ਜਿੱਤ ਮੁੱਖ ਸਦਾ ਗੁਰ ਤੁੱਠੇ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮੇਲਿਆ ਸਭ ਕਿਲਵਿਕ ਕੱਟ ਵਿਕਾਰ ਕਿਲਵਿਕ ਦਾ ਅਰਥ ਹੈ ਪਾਪ ਜਿੱਤ ਮੁੱਖ ਸਦਾ ਸਲਾਈਏ ਭਾਗਾ ਰੱਤੀ ਚਾਰ ਹੁਣ ਸਲਾਈਏ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਪੁੱਛ ਲਿਆ ਕੀ ਹੁੰਦਾ ਸਲਾਉਣਾ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਗਲਤ ਜਿੱਤ ਮੁੱਖ ਸਦਾ ਸਲਾਈਏ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸਿਫਤ ਕਰਦੇ ਹਨ ਸਲਾਈਏ ਦਾ ਮਤਲਬ ਕੀ ਹੁੰਦਾ ਸਿਫਤ ਕਰਨੀ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਲਿਖਤਾ ਕਿਸੇ ਨੇ ਨਾਮ ਧਿਆਉਣਾ ਲਿਖਤਾ ਕਿਸੇ ਨੇ ਮਦਦ ਕਰਨੀ ਲਿਖਤਾ ਆਣਾ ਕੀ ਸੀ ਮੀਨਿੰਗ ਇਹ ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਪੋਇਟਰੀ ਕੀਤੀ ਸੀ ਇੱਕ ਇੱਕ ਵਰਡ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਸਮਝਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਦੋਂ ਨਹੀਂ ਸਮਝਾਇਆ ਸੀ ਕਰਾਈ ਸੀ ਲਾਈਨ ਜਿਹੜੇ ਮੁੱਖ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸਿਫਤ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹ ਰੱਬ ਦੀ ਦਰਗਾਹ ਵਿੱਚ ਪ੍ਰਵਾਨ ਹੁੰਦੇ ਹਨ ਅਗਲਾ ਅਸੀਂ ਰੋਜ਼ਾਨਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਮੰਡੀ ਵਿੱਚ ਕਿਹੜੇ ਸਿੱਕੇ ਤੇ ਨੋਟ ਚਲਾਉਂਦੇ ਹਾਂ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੇ ਕਿੱਸਾ ਜੀਵਨ ਘਰੋਗੀ ਪਿਆਰ ਤੋਂ ਸਿੱਖਣਾ ਸੀ ਤਾਂ ਸਭ ਨੂੰ ਆਉਂਦਾ ਸੀ ਕਾਰਲਾਇਲ ਦਾ ਬੋਲੀ ਦਾ ਖਜ਼ਾਨਾ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਕਦੋਂ ਪ੍ਰਾਪਤ ਹੁੰਦਾ ਹੈ ਬਚਪਨ ਤੋਂ ਹੀ ਇਹ ਸਾਰੇ ਕੁਸ਼ਚਨ ਸਭ ਦੇ ਠੀਕ ਹੋ ਗਏ ਅੱਗੇ ਦੇਖੋ ਲੋਕ ਬਾਲ ਬੱਚੇ ਤੇ ਪਤਨੀ ਨਾਲ ਜੀਵਨ ਬਿਤਾਉਣ ਕਿੱਥੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਹੋਟਲਾਂ ਤੇ ਕਲੱਬਾਂ ਵਿੱਚ ਇਹ ਕੁਸ਼ਚਨ ਵੀ ਚਲੋ ਠੀਕ ਕੀਤਾ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਬੂਹੇ ਬੰਦ ਮਕਾਨ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੌਣ ਹੁੰਦੇ ਹਨ ਬੂਹੇ ਬੰਦ ਮਕਾਨ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਅਣ ਬੋਲਿਆ ਮਨੁੱਖ ਠੀਕ ਹੈ ਬੋਲਿਆ ਮਨੁੱਖ ਤਜਰਬੇਕਾਰ ਮਨੁੱਖ ਅਣ ਬੋਲਿਆ ਮਨੁੱਖ ਪਹਿਲੀ ਵਿਸ਼ਵ ਜੰਗ ਮਗਰੋਂ ਕਿੰਨੇ ਦੇ ਛੋਲੇ ਮੁੱਕਦੇ ਨਹੀਂ ਸਨ ਧੇਲੇ ਦੇ ਆਨੇ ਦੇ ਟਕੇ ਦੇ ਪੰਜੀ ਦੇ ਧੇਲੇ ਦੇ ਧੇਲੇ ਦੇ ਸੁਜਾਨ ਸਿੰਘ ਦੀ ਕਿਹੜੀ ਕਹਾਣੀ ਨੂੰ ਸਾਹਿਤ ਅਕਾਦਮੀ ਦਾ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪੁਰਸਕਾਰ ਮਿਲਿਆ ਸ਼ਹਿਰ ਤੇ ਗ੍ਰਾਮ ਸ਼ਹਿਰ ਤੇ ਲੇਖਕ ਨੇ ਆਪਣੇ ਦੋ ਸਾਥੀ ਕੋਲੋਂ ਕਿੰਨੇ ਰੁਪਏ ਉਧਾਰੇ ਲਏ ਸਨ 3 ਰੁਪਏ ਕਿਸ ਨੇ ਗੁਰੂ ਜੀ ਨੂੰ ਅਜ਼ਮਤ ਵਾਲਾ ਪੀਰ ਕਿਹਾ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਫੇਰ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ ਕਿਸ ਨੇ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਨੇ ਕਾਮ ਬਖਸ਼ ਨੇ ਬੇਗਮ ਉਦੈਪੁਰੀ ਅਸਤ ਖਾਨ
हस्त खान, कई ने बेगम उदयपुरी लिख दिता, कई ने पाम बख्श भी लिखा। अजमत वाला पीर किन्ने क्या सी? हस्त खान ने। लास्ट क्वेश्चन देखो, जफरनामा कहानी की घटना कदों वापरती है? 1706। इतने कई बच्चों ने 1704 कर दिता। घटना कदों वापरी है बेटे? जफरनामा एकांग की, नोट कर लो हूँ यह क्वेश्चन। 1706 गुरु गोबिंद सिंह जी के हक विच केड़ा मुगल शहजादा बोलता सी? इतने मुगल शहजादा आया है। देखो अस्त खां भी बोलता है गुरु जी के हक विच, ठीक है, बोलता है ना। अजमत वाला पीर कहंदे, पर इतने नाम की आया? शहजादा मीन मुगल बादशाह का पुत्र। केड़ा सी? जे काम बख्शा नाम नहीं आया तो उसके पहले पुत्र का नाम की सी? मुअज्जम। मुअज्जम का नाम आया, मुअज्जम, काम बख्श, अस्त खान, बाबर, मुअज्जम गुरु गोबिंद सिंह जी के हक विच बोलता सी। हुण आपां गल करिए बी सेट, कामबख्श जिन्हें तो 19 साल का ब्रदर है बेटे, बेगम उदयपुरी का पुत्र, औरंगजेब का बेटा, औरंगजेब का बेटा। हाँ जी, उन्हां दी किन्नियां ही बेगम हुई ने, ठीक है ना। लिसन, बी सेट फर्स्ट पैरा सी सच्चे गुरु दे नाल संबंधित। ध्यान देखो किसी संगत नाल हंकार की अग खत्म होंदी है। इत्थे देखो किसी संगत नाल पुछिया परमात्मा दी, संत कबीर जी दी, ब्रह्म ज्ञान दी, के सच्चे गुरु दी। ते मैं तुहानू क्लास से जनरल भी कराया है कि गुरु है जिहड़ा एक जरिया बनदा। जे आपां गुरु दी संगत करांगे तां रब नाल मिलाप हुंदा है, फिर किसी संगत नाल? बोलो बच्चे, सच्चे सच्चे गुरु दी संगत नाल। इत्थे सच्चे गुरु दी थां ते जे सतगुरु भी आया तां सेम मीनिंग है, ठीक है। सतगुरु तो केड़ी दौलत मंगनी चाहीदी है? कहिंदा धन दौलत, नाम दी दौलत, दुनियावी सुखां दी दौलत, मेल मिलाप दी। नाम दी दौलत, सतगुरु तो नाम दी दौलत मिलेगी तां नाम दा खजाना मिल गया तां परमात्मा नाल की हो जाएगा? मेल मिलाप, ठीक है। नेक्स्ट क्वेश्चन, समदर्शी पुरख सुजान पुरख विचों समदर्शी दे विच केड़ा अगेतर लगा है? ये तो शब्द ठीक हो गया, सम अगेतर, समदर्शी इको जी नजर रखने वाला। हुण इहदे सम दे होर बना दिओ, ये अगली टर्म दे विच तुहाडे अगेतर पिछेतर फुल फ्लैज टॉपिक है। सम अगेतर ला के होर शब्द बनाओ। समकाली इको जे समय होए मनुख, जिवें बाबर होया तां गुरु नानक देव जी भी होया उसे समय, औरंगजेब दे समय जिवें गुरु तेग बहादुर जी होए, समकाली, समर्थ, समर्थ बोलते हैं, ठीक है। सम अगेतर ला के समर्थ, समतल इको जी पदरी जगह, समतल, ठीक है, समकाली, समतल, समदर्शी, समर्थ। नेक्स्ट है, किसे दर्शन करके जा बचन सुन के दुनियावी पदार्थां दी लालसा खत्म हो जाती है? सतगुरु जी दे। अगे नेक्स्ट है, पैरे दा टुकमा सलेख सेम, परमात्मा दी महिमा, सतगुरु दी महिमा, कबीर जी दी महिमा, ब्रह्म ज्ञान दी महिमा, किसी महिमा? सतगुरु दी महिमा। पैरे विच किदी महिमा गाई है? सतगुरु दी। सेकंड पैरा सी नादर शाह दे बारे, इत्थे भी एक क्वेश्चन सब दा गलत होया। मैनू बच्चों ने क्वेश्चन जदों अटैम्प्ट कर भी रहे सी ना बच्चे ड्यूरिंग एग्जाम, ऐं कि सानू डाउट है। की डाउट है? कि इत्थे सीधी लाइन लिखी हुई है, एशिया दे प्रसिद्ध सेनापति नादर शाह होया। कहिंदे मैम ये तो क्वेश्चन गलत है, कि नादर शाह कौन सी? मुगल हाकम, एशिया दा बादशाह, ईरानी बादशाह, दिल्ली दा बादशाह। आना की सी बेटे क्वेश्चन का आंसर? चलो दसो, सब का गलत होया है बी सेट विच, क्योंकि बच्चे कहंदे कि मैम एशिया दा सेनापति आना चाहिए, तुसी बादशाह गलत लिख देता। ईरानी बादशाह, ए लाइन किथे आई है? थर्ड लाइन, थर्ड लास्ट लाइन च लिखा
उस समय ईरान वक्-वक् कबीलियां विच वंडिया होया सी। इन्हां कबीलियां दे आपो अपने सरदार सन, पर हुण नादर दे रूप विच एक नवां सरदार पैदा होना सी। वैसे भी जनरल नॉलेज का क्वेश्चन है, हिस्ट्री पढ़ी हुई है, नादर शाह ईरानी बादशाह होया, ईरान का बादशाह नादर शाह। यह क्वेश्चन तकरीबन सब का गलत होया। इहदा मतलब दोनों सैट है जेडे एक ही क्वेश्चन सब बच्चा ने इस भुलेखे च गलत कर दिता। उधरों पोएट्री का क्वेश्चन गलत होया, मजदूरों की झाकी इत्थे एशिया का बादशाह समझ के गलत हो गया। नेक्स्ट, नादर शाह नूं केड़ा जीवन चंगा नहीं सी लगता, वो तो लैसन दे पैरे दे अकॉर्डिंग है आजड़ियां वाला। नेक्स्ट, आजड़ी किसनों कहिंदे ने, भेड़ा बकरियां चुराउण वाले नूं। नेक्स्ट, भाजी मोड़ना का की अर्थ है दसो, भाजी मोड़ना एक मुहावरा है, अपने आप ही दसो, भाजी मोड़ना बदला लेना, भाजी मोड़ना का की अर्थ है, बदला लेना। हुणे पैरा आ जांदा है तुहानू पोएट्री का, मैं कल तुहानू यही पैरा ही कराउणा है जिहदे च भाजी मोड़ना है। असां भाजियां मोड़ना जानदे हां, इह गुलाब की फसल कविता तुसीं 8th च पढ़ी होनी, उहदे विच पैरा है कि जे सिख जुलम सहना जानदे ने तां जुलम का बदला लेना भी जानदे हां। ਇਹ ਕੱਲ ਪੈਰਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਵਾਉਂਗੀ, ਭਾਜੀਆਂ ਮੋੜਨਾ ਜਾਣਦੇ ਹਾਂ। ਨੈਕਸਟ ਹੈ ਪੋਇਟਰੀ, ਦੇਖੋ ਬੇਟੇ ਪੈਰਾ ਕਾਵਿ ਟੁਕਦੀ ਵਿੱਚ ਕਿਸ ਵਿਸ਼ੇ ਨੂੰ ਲਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਜੀਵਾਂ ਦੇ ਆਵਾਗੋਨ ਦੇ ਚੱਕਰ ਨੂੰ। ਨੈਕਸਟ ਹੈ ਕਿਹੜੀ ਅਟਲ ਸੱਚਾਈ ਬਿਆਨ ਕੀਤੀ ਹੈ, ਮੌਤ ਦੀ ਅਟਲ ਸੱਚਾਈ ਬਿਆਨ ਕੀਤੀ ਹੈ। ਇੱਥੇ ਖੇਡ ਰਿਹਾ ਹਰ ਕੋਈ ਬੀਜ ਬੀਜ ਫਲ ਖਾਂਦਾ, ਕਿਹੜਾ ਫਲ ਖਾਂਦਾ, ਆਪਣੇ ਕਿਤੇ ਕਰਮਾਂ ਦਾ ਫਲ ਖਾਂਦਾ ਹੈ। ਬਾਕੀ ਆਪਾਂ ਕੱਲ੍ਹ ਦੀ ਕਲਾਸ 'ਚ ਡਿਸਕਸ ਕਰਾਂਗੇ ਬੇਟੇ। ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ।